असीं सूफ़ी आहियूं माण्हू, असीं सूफ़ी आहियूं माण्हू, अमन अमान था चाहियूं, न की जहिड़ा न की जंगू, न की शैतान था चाहियूं, न की जहिड़ा न की जंगू, न की शैतान था चाहियूं, असीं सूफ़ी आहियूं माण्हू। असांजो दीन ऐं मज़हब आहे इंसान सां मोहबत, असांजो दीन ऐं मज़हब आहे इंसान सां मोहबत, असीं सचल जहिड़ो सूफ़ी, असीं सचल जहिड़ो सूफ़ी, असीं ॿुधल जहिड़ो सूफ़ी, सचो इंसान था चाहियूं, न की जहिड़ा न की जंगू, न की शैतान था चाहियूं, असीं सूफ़ी आहियूं माण्हू। न की हिंदू न की मुस्लिम न की आज़ाद मुंहिंजी कां, न की हिंदू न की मुस्लिम न की आज़ाद मुंहिंजी कां, जोई आहियां सोई आहियां, जोई आहियां सोई आहियां, तुंहिंजो एहसान था चाहियूं, न की जहिड़ा न की जंगू, न की शैतान था चाहियूं, असीं सूफ़ी आहियूं माण्हू। न की जन्नत न की दोज़ख न की हूरूं खपनि यूसुफ, न की जन्नत न की दोज़ख न की हूरूं खपनि यूसुफ, असांजो इश्क आ जैसां, असांजो इश्क आ जैसां, उहो रहमान था चाहियूं, न की जहिड़ा न की जंगू, न की शैतान था चाहियूं, असीं सूफ़ी आहियूं माण्हू, असीं सूफ़ी आहियूं माण्हू, अमन अमान था चाहियूं, न की जहिड़ा न की जंगू, न की शैतान था चाहियूं, न की जहिड़ा न की जंगू, न की शैतान था चाहियूं, असीं सूफ़ी आहियूं।